Those are Falcon 9 and Crew Dragon. Go NASA, go SpaceX, Godspeed, Bob and Doug. जी हाँ, welcome to Jammu. ये है हमारा स्यापा। यहाँ दुनिया मार्स पे पहुंच गई है और हमारे यहाँ तो इंटरनेट भी ढंग से नहीं चलता। मैं एक आरजे हूँ और अपनी आवाज दुनिया तक पहुंचाना चाहती हूँ, पर उसके लिए 4G तो चाहिए। में आं आरुषि ठाकुर राणा ते में इक थिएटर डायरेक्टर आं। मिगी अपने आर्टिस्टां कन्नै वर्कशाप करने आस्तै 4G चाहिदा ऐ। में आं वृंदा गुजराल, इक निक्की जी कलाकार, ते मिन्नू अपने ड्रामे आह्ली वीडियो सभनें कन्नै सांझा करने लेई 4G चाहिदा ऐ। में आं ऋतिक शर्मा, फिटनेस यूट्यूबर, ते मी लोकें गी मोटिवेट करने आस्तै 4G चाहिदा ऐ। में इक डाक्टर आं ते अपने पेशेंट कन्नै कनैक्ट करने आस्तै ते उं'दा चंगा इलाज करने आस्तै मिगी 4G लोड़चदा ऐ। मैं हूं एक फेलो राइटर और मुझे अपनी रिसर्च के लिए 4G चाहिए। काफी महीनों से 4G की वजह से मैं ऑलरेडी सफर कर चुका हूं, अब और नहीं कर रहा हूं। अ'ऊं इक टीचर आं ते मिगी बच्चें दी ऑनलाइन क्लासां लैने आस्तै 4G internet चाहिदा। ओहो, एह् फ्ही बंद होई गेआ। अ'ऊं इक स्टूडेंट आं, मिगी ऑनलाइन पढ़ाई आस्तै 4G internet चाहिदा। भारत माता की जय। मैं देश की सेवा करने के लिए हूँ अपनों से मीलों दूर, पर अपनों से बात करने के लिए मैं हूँ 4G के लिए मजबूर। में पंकज खजूरिया, इक डोगरा कम्युनिटी एक्टिविस्ट ते स्कॉलर। में आखना चाह्ङ कि सानूं 4G दी सख्त लोड़ ऐ कम्म करने ताईं, अपनी आवाज़ लोकें तक पजाने ताईं, और एह् जल्द कोला जल्द बहाल होना चाहिदा। धन्यवाद। में इक पत्रकार हां ते मिगी लोकें तक खबरां पजाने आस्तै 4G चाहिदा ऐ। मेरा नांऽ विजय पुरी ऐ। मेरे दो बच्चे न, इक लड़की सिंगापुर रौंह्दी ऐ, इक लंदन रौंह्दी ऐ। ते मेरा एह् मन होंदा कि चलो बच्चें कन्नै कुतै गल्लबात करी लैती जा। गल्लबात करने दा जरिया जेह्ड़ा ऐ ओह् ऐ वीडियो कॉल। हून वीडियो कॉल करने वास्तै असेंगी 4G connection चाहिदा ऐ। हाय, में इक एंटरप्रेन्योर आं ते मिगी अपना बिजनेस बढ़ाने आस्तै 4G चाहिदा ऐ। We want 4G. We want 4G. We want 4G. 4G ले आओ।